करमपुर भरिसां करमपुर थाणे जी हद ॻोठ इलाही बख़्श बिराणी लाड़ो वारे इलाइक़े भट्ठा पुलिस पिकट वटि 15 खां वधीक नामालूम हथियारबंदनि जी इंडस हाईवे ते का ईंदड़ वींदड़ मुसाफ़िर गाॾियुनि मथां अंधाधुंध फायरिंग। पुलिस जी जवाबी फायरिंग ॾोहारियुनि हैदराबाद खां मुल्तान वींदड़ 10 व्हीलर ट्रक खे घेरे में आणे कोटिया वासी ड्राइवर अब्दुल रज़ाक बिरोही खे लाहे हथियारनि जी ज़ोर ते अगवा करे वरितो, जॾहिं त हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु वाटाड़ू हाकिम अली ओगाई पिणु ज़ख़्मी थी पियो। होॾां करमपुर पुलिस समेत ज़िले कश्मीर कंदकोट जी स्पेशल टीमुनि एसएचओ करमपुर वकील अमन जाफ़री, पीसी नूर खान बिजराणी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में पुलिस ॾोहारनि खे घेरे में आणे मुक़ाबले बाद अगवा थियल ट्रक ड्राइवर खे बाज़ियाब कराए वरितो। पुलिस मूजिबि जॾहिं त ॾोहारी फ़रार थी विया। हर वक़्तु आगाह लाइ ॾिसंदा रहो GTN वेब न्यूज़ करमपुर।